25 मार्च के छत्तीसगढ़िया महिला क्रांति सेना के द्वारा होली मिलन के आयोजन करे जात हे। आयोजन म होली परब ला होलिका के शहादत के परब बतात हुए श्रद्धांजलि देहे बर ए आयोजन ला करे के बात कहे जात हे। पंचमी नो हे वो, तो ऐसे रंग निकालो और सब जन बसंती रंग। तो हमर भगत सिंह वगैरह हवे, इहू मन भी एक जेल में गीत गावे, "मेरा रंग दे बसंती चोला", मतलब है ना, बलिदान करे बर जात हन तो बलिदानी चोला है। तो आज शहीद भगत सिंह, राजगुरु और सुखदेव, ये तीनों ला आज एक दिन फांसी दिए गए रिसे। तो होली के संग ऐसा एक संयोग आए हवय कि शहादत दिवस, तो शहीद मन ला श्रद्धांजलि भी देहे के एक प्रसंग है होली के नाम से। काहे के बसंती रंग त्याग के प्रतीक है और क्रांतिकारी मन यही रंग ला रंग करके फांसी के फंदा में, आखिरी तक भी फांसी के फंदा में चुमत चुमत ये गीत ला गावत रहे और हंसते हंसते फांसी के फंदा में अपन भुइयां, मातृभूमि के भक्ति में वो बलिदान हो गए। तो ये बलिदान के स्मरण करे के दिन आय होली है, वही मनाए बर ये बहिनी मन के जो सेना हवे, वो ह वो दिन 25 तारीख के होली मिलन के कार्यक्रम करी। छत्तीसगढ़िया महिला क्रांति सेना के बहिनी मन जो काम करत हन अपन भाषा बर, भक्ति अउ संस्कृति के बचाव बर, संरक्षण बर, ओकर बर, ओकरे कड़ी म ए कार्यक्रम रखे गे हे, ताकि लोग मन के मन म ए भाव जागे, अपन त्याग के भाव जागे, बलिदान के भाव जागे, तभे हमन ए रंग पंचमी के काम ल आगे बढ़ाथन। पिछली बार भी करे रहेन अउ वहू बारी देवकी नंदन दीक्षित सभागृह म करत हन अउ सब बहिनी, सेनानी बहिनी मन एमा अपन भाग लेवत हे अउ दूसर दूसर जगह ले भी बहुत सारा बिलासपुर के हर कोना ले आत हे बहिनी मन भाग लेहे बर अउ प्रदेश स्तर से भी आत हे, रायपुर, बिलासपुर, रायगढ़, भिलाई, बलौदाबाजार, भाटापारा ले, तेमा सबो बहिनी मन के सहभागिता।